मतलब छत्तीसगढ़ में धूम मचावत हे आपके नया प्रोजेक्ट तोर सुरता वो। हाँ, हाँ। ये गाना के बारे में बता दे, कैसे प्लानिंग बनी? बहुत ज्यादा वायरल होवत हे, करिश्मा से कम नहीं है। हाँ। का है, मतलब मैसेज देना ये करिश्मा यही हरे कि सबके प्यार हरे, आशीर्वाद हरे, और सब झन पसंद करत हे दर्शक मन मोर गाना ला, तो बहुत बड़े दिल से आभार है। और तोर सुरता गाना हा एकदम हार्ट टचिंग गाना है। Sad song. Sad song, जेका एक दो महीना पहले हमर छोटे बहन पूर्णिमा गायकवाड़ जे गाना लिखे हे, खुद गाना लिखे। हाँ, खुद गाना लिखे पूर्णिमा गायकवाड़ है और खुद गाए भी हावय और साथ में किशन भाई अपन मधुर स्वर में गाना ला सजा दे हे। हाँ, बल्लू भैया। और मैं खास करे प्लानिंग करे हूँ, गाना 1.5 महीना पहले बन गे रहिसे गाना हा, तो मैं रुके रहे हूँ गाना ला। फिर नींबू चाट ले चलन दे, ओकर बाद मस्त खाली टाइम रिलीज करबो वैसे करके, त खाली टाइम यही सब है, त गाना ला मैं किशन भाई जिद करे हूँ, किशन भाई गाना वीडियो करना है और किशन भाई का अंदाज निराला है, ठीक है, तो वो वीडियो करिस हवय। हाँ। और ये में एक ही झन मैं ही बस नहीं करे हूँ गाना ला, भले डायरेक्टिंग मैं करे हूँ गाना के, लेकिन ये में हमर कैमरामैन भागवत साहू जी, प्रमोद सोनी जी, सबके सहयोग मिलिस हावय, तब ये गाना इतना बेहतरीन हो पाइस हे। एक ड्रीम प्रोजेक्ट टाइप होथे ना, कोई भी गाना फिल्मांकन करना है तो ओकर अंतस आत्मा तक घुस जा। सही बात है। तो बस सबके ड्रीम प्रोजेक्ट टाइप के रिहिस गाना तोर सुरता काबर आथे मोला रानी वो। और जैसे सोचे रहेन, जैसे गाना है उसमें फिल्मांकन करे ना, सबके प्यार मोहब्बत बने हे संगवारी हो, तैसे प्यार मोहब्बत बनाए रखो, आशीर्वाद दो।